कहाँ के होगा फोन करियो तब वो केहू नहीं खेलो कर बुची हां भैया अरे कहाँ रहले है गोड़ लगते थे खुश रहो काहे उदास पड़े रुए कहे लगल इस तेरे चुप रहो तोरा कोनो दिक्कत बा हाथ ना बढ़िया घर में बियाह भइल बारे तबु तो दिक्कत बा भैया कटी के कर जावा हमरा के बनवाला हो भैया तोरा घूमे के चल रे भैया बड़ी हमके दुखावा अगरवा में मिला ताटे हो भैया कौन बुढ़िया दुख देती है भैया बोल के दुख देता तेरा के ये तो दुख देता भैया के कारण मामा हम उधारी हो भैया चुप रहो तेरे से रोत तो हमारा रुआई बोल लगाता भैया तू मत रो हमरा गति ते घर में जिंदगी भर दुख लिखल बाटे ऐसन घर में ब्याह कर देलो बाप रे बाप उतराइल भी जबे से फोन आइल बा तबे से हां ऐसा ना करे गति करे नु की है जानी भईवा का घरे रही भईवा तो चले जाई अब बताओ पहले कहत रही एगो काम करे के त फुट मनी करत रहे का चिल्ला तुम रे का चिल्ला तनी भाई आवत ना उतराइल बिया हां आवता एगो पीतल के चैन पहन ले लेबा ना दिखावेला सोना के पानी डालवा के सोने पहन लेबा ना अय 10 रुपया ला अंगूठी पहन के लागे कि सोने के अरे अगर 5 रुपया का कहते नहीं 10 रुपया तो ढेर कह देनी रौरा अरे दादा ओकनी के नुगो ओकनी के का पता ओकनी के ट्रेन पर भीखो मांगत है सन हां मांगते जब रहे तो काहे ना निक घरे बिया करस काहे ना दहेज दे देलस कल दुआरे बरियत लागल त मरछारे उनकरी बूत गइल आ का तो सब फ्री में आइल बाटे सुनी ना बुझा तो ना स्टेशन ये पे ना मिलेला 100 रुपया के सटवा हाँ। एगो हमेशा वाला पहन लेला एगो ऊपर से कोई जो मांगा बावेला उ तो बावेला उहे पहन के ओकरा दोसर कुर्ते नहीं के हाके के कह दो ना त लागी फेंकी हाथ में लागी पकड़ाइबे ना करी। हसे कतरे दीदी टेंशन मत ला लगले फरारी की नाम लगले ट्रैक्टर की नाम लगले जेसीबी की नाम एगो 4 व्हीलर किन लेना चोरैया है ठीक ना टेम्पो के औकाते नहीं खे आपे किनियन हई हो हां उके चुरा ले ले गाड़ी हमरा तनु सोहाला ना जान लियो कनी हमार तो बस चलते जन बिया ना घरा में ओकरा के धोके खाने में चाहते तो जुड़ा जेत मर हमरा त मन करे छुरी लेके घोप घोप ओकरा के खोब के मुआई अब देखो ना भईवा ना त पीछे पीछे घूमी भईवा के ये मम्मी जी सुना नहीं है छोटकी के भाई आवत बटिए का सुननी है भर के देई अपना भईवा के ले जाए खातिर ओही से भईवा के बुलावतिया कातना उतराइल भी बुझाता है कि और के में होकर एगो भाईये बटुए उतराई ना अरे जेकर केहू नहीं खेता एगो तनी भाई आवत तनी छुछे एक मांगवा घर के ना रही तो औरी का जाने कातना उतराइल जानत रहो ओकर भईवा एक नंबर के लहेरा ह हलाई हटुए बाप रे बाप जानत रहो हम तो सुनले रही कि कुछ दिन पहले 10 दिन पहले ओकरा के मारे तोरे रहस ओकरे गांव के लोगवा हां तो देखै से लागेला आ के बहिन के है जाला जी बार बार बताओ महीना में दुआली चलिए वाला ई भर झोरा ले देवे ले कुल सर सामान देखलू जब ओकर भईवा आवेला तो देखो तो चुलानी में का तेले कम बा तो मरचे कम बा तो हरदियो कम बा कुल भर के भेजत होई ई सब राउर गलती बाटे नु रौरे ओकर अपना मन बढ़ावले बानी त दीही ना आ मन का बढ़ैले बनी हो अब कनी कि जाए तो अपना बिया हां बने के भाई बा ओकर कि साल लाग गइल तबो ना आइला हसन अरे का बहिन के बार जाए के बाटे जी अरे छे छरा हनु सही बात बनी आ देखो कनिया उ आई नु तो केहू जनी बोली है लोग मत हमनी के काल काम लागल बा के बोले जाइम जा हां आ कहेम नु हम के कनिया खाना बना दो हो कुछ नाश्ता पानी दे दो मगर एगो चीनी के टुकड़ो मत दिहलो खाए का मत बने सक अपने भूखे कबले रही अपने चल जाई देखियो कतला मार रखल खियावत तारी बुझाई ये मम्मी जी ई बात सही कहत बानी ओ सही ना भूखे उनका के तड़पा दियल जाई नु तो हमनियो के जानिए तब का
सतुआ रखले बनी सबके खा ले हल जे आ उ भाई बहन के छोड़ दे हल जे कहाँ के होगा फोन करियो तब वो के हुनी खेलो पर बुची हाँ भैया है अरे ना कहाँ रहले है गोड़ लगते थे खुश रहो काहे उदास पड़े रुए काहे लगलिस तेरे चुप रहो तोरा कोनो दिक्कत बा हाथ ना बढ़िया घर में बियाह भइल बारे तब तो दिक्कत बा भैया कटी के कर जावा हमरा के बनवाला हो भैया तोरा घूमे के मन छोड़ रे भैया बड़ी हमके दुखावा अगरवा में मिला ताटे हो भैया कौन बुढ़िया दुख देती है भैया बोल ते बोल के दुख देता तेरा के तोरा दुख देता भैया के कारण मामा हम उधारी हो भैया चुप रहो तेरे से रोत तो हमारा रुआई बोल लगाता मत दादू भैया तू मत रो हमरा खातिर ते घर में जिंदगी भर दुख लिखल बाटे ऐसन घर में ब्याह कर देलो का हो बाबूआ ठीक बा खुश रह बैठा बैठा कहा समाचार ठीक बा नु घर द्वार के तो आने के बाबू से तो बड़ा दुख मिलता हे बाबूआ है चरा के का ले बड़े मापटा छूटल बा आराम करके पैसे सब नहीं खे का भाई के मतलब ये कहल जाला बताओ ना बाबूआ माने कहे ललो कि हई बा हौ बा हल्ले बड़ा रोल गोल के पहिन के ये सब पूछता नहीं मालिक के दया से हमने भी सब चीज बा खाए पिए के दिक्कत नहीं के जीवन में कुछ दिक्कत हाँ अब नीमक तेल भात खाए के बाद दिक्कत कहाँ से होई नीमक भात खाए के बाद प्याज के खेत में चुरा ले तो थकबलो साल भर खाती खा थकबलो ठीक नु कहती है बहिनिया के सब मिल के तोनी के दुख देतो सन का दुख दिया त काम ना करी बैठल बिया बाहर बिया पलंग तोरे खाती तनी पूछत अपन बहिनी ले काम कर ले को लोकत नहीं हमार बहन हर कैसन साड़ी पहनले बिया तू कैसन साड़ी पहनले बा हमारा बुझात नहीं काम करे ले हो तका खोदी पेनी साड़ी पेनी आवतन बात बतियावे तो दे लेकिन जब तो भाई ले बा कलेवा प झूर प नया साल पे फगुआ पे दीपावली पे दशहरा में लेवेला तब जुरल बा एगो हम तो कोई को साड़ी ले तू पूरा अपन खले छुपाओ बानी के मुंह खराब करवाओ चला अरे एक बूढ़ी कहाँ से बानी? तो कोई ना पार मम्मी जी देखा का संस्कार बा अरे तारे कहत या हमरा के मम्मी जी ये संस्कार देले बड़ा और दोनों दीदी कहाँ गई सन लड्डू ले गए सन लड्डू तरह के खाए खातिर मम्मी जी भिखा हां आ गए बोला बोला थे मम्मी जी दूल्हे से खुश रहो मम्मी जी बोली ना मतलब का दिक्कत बा हमरा बहिनिया में कुछ बताई जा अब हम का बताई तो अपने बहिनी से पूछी का दिक्कत बनई थे कहां लग गई बनी जी झड़ के बोला तक दीदी। पे ना कर तनी पूछे ता कहां दगले बानी जा पूछा तरे बाबू पूछ रे बाबू लागल बता है का ई का के दगले बा अपने से तरकारी छोगत रहते जर कोई अपने से जार के अरे रहा से रे हां मम्मी जी रे बोली उजान तरह कहिया के दाग ह वो 1 महीना हो गइल बनावत रहे खाना तो लाग गए ताजा दाग अपने खातिर चाउमीन बनावत रही तो जर गइल हम अपने आदमी होश में काम ना करी तो का होई बेहोश होके आदमी काम करी तो मम्मी जी कोनो हमू बच्चा नहीं खी एगो अपना के जरल एगो दागल अंतर नहीं खा मम्मी जी माने काहे खातिर हम जा रहे हैं क्योंकि काहे खातिर जा रहे हो रोबला तो कोनो ध्यान देबे से मतारी सामान बनी महाराज अपने देही के लोग हमार तो देह खुद चलते नहीं जी थे सब सिखा पर आ तो ना दुख बा दिक्कत में तरवा ले जी अपना बहिन के अपना बहिन मन ले जा खातिर जब बियाह कइले बनी हम तो कहीं लूर ढंग से रहे के बड़का ईटा के मकान ठोकल बा ये लौकत नहीं क्या हमारा कैसनो बानू तो ये नु देख के बियाह कोई नहीं रहुआ कोई तो नहीं हर जरा खाती क्या जरा होता कैसे जरा हमनी को ओसन संस्कार नहीं थे
आँख मूंद के खाना बने त जरी ना। हमारा आधा घंटा इला हो गेल के पानी ना पूछल सकती अरे कुल बहिन लग का बहिन ने की कहा? कलंक बा उसो हां तू भाई पे कलम अब का कोई महीना में 4 हली आई तो रोज रोज लोग के पानी पूछाई। घर में रसगुल्ले रहा इज्जत वाला आदमी के इज्जत हो जानू माने का देखिए हमरा कहे में अच्छा नहीं के लागत लेकिन का बात बकरे वो चली आवे नहीं हर घड़ी लागत न कहिया रोड़ा देखनी हमरा के घरवा खाना ना जुड़े आ ये राम निक अभी जब खिचड़ी भी तब ना करे तब भाई रहता सन तो चल जइते सन उठ के तुम लोग ढेर आ बात फिर दुआरी पे तू कहू नहीं तसन देखी भैया देखो यहाँ के कुछ मत क्या बोली अपन बेइज्जती करो। चलो चल मम्मी के अपना बहन के समझाई चल भाई से हम जैसन घर में बानी वैसन घर में ठीक बनी। जब हमार किस्मत है वैसन घर द्वार लिखा रहता है ला पिया पानी तुम्हारी खा ला टमाटर तुम्हारी के सेवा ना कर ली सो ए भैया हम यानी कि का न करे नहीं हो हमरा के इतना अत्याचार करत रहली सब। ना देखो कबो गिरियो के रहे के चाहिए कबो झुक जाए चाहिए केहू बाटे सब तरह से कुल बड़ है लोग सबके आराम से बढ़िया तो सेवा करे के चाहिए अरे बताव का चलते हमरा कितना शिकायत होता खाई के जारिया हम मरे जाईती हो भैया अब भैया तोरे पगड़िया घरवा में रख ले बनी हो भैया। क्या करी बहिन के घरे नान रखल जाला एक चलते तो शादी बियाह कई कसम है ये रखले बाकी जादे भैया जब तू जानत रह कि हमारे घर में गुजारा ना होई काहे कि हमरा कैसन घर में बियाह कर देला। हम तो आज हमारे बाबू के बड़ी याद आवत आज रहतन ती दिक्कत हमारा ऊपर ना बीती लेकिन चल ते घर में मत रहो ना भैया देखो हमारे खातिर ये घर द्वार बाटे। अब हमार तब शादी हो गल अब नैहर से कोनो रिश्ता ना रह गल बस एगो भाई बहन के रिश्ता बा। हम तारे सामने हाथ जोड़ता नहीं तू चल जाए जैसे तो बुझा भाई ने तब कहीं ना तो चल ही चले तो हमेशा कल के एजे रह का करी हम घर द्वार हमारी ये बा चाहे मरद चाहे कटब हम यही घर में रह। डोली आयल बता रहे घर से भैया ये घर से औरतें निकल के जाई मत बोल। लेकिन हम यही घर मत में बोल रह। हमारा रहते हुए तोरा कोनो चीज के दुख हो तो बोली है तो पैसा करी तो हम डबल में ड्यूटी करब हम कसम तोरा कमा के भेजब तोरे चलते हमारा आवे के पड़ला तो हाथ ना बेइज्जत करेली सन कल से रोज रोज आवत तने हमरा कौन काम भाई जा कोना के खाए के बा हमरा घरे खाना नहीं खे तू तो एक दिन सुनता रहा ये घर में हम रोज रोज सुनता नहीं यही से कहते तू चल ना भैया हमरा जाए से कोनो फायदा नहीं के तू चल अब बाबू अंदर के हम पाल ले कई दिन की आई बा अपन घर में जीवन भर की आई आजकल ना हम यही घर में भले एगो काट के पुतरी बन के रह लेकिन हम यही घर में रह। चल हम जाते हैं ट्रेन टाइम हो ठीक बा ठीक बा खुश रहिए लगे नहीं देखिए कसहु अपन बड़ बड़ा के झगड़ा रहल जाला ठीक नो बढ़िया से जाइए हमार तो इतना नहीं के घर में हम जाए के मन करते चल हमरा संगे बाजार में चलते चल तू जा हमारे घर में तो अरे हमारे घर आज न तो कल तो समझ जियन जा जा तो ठीक बा जा का भगवान ऐसन किस्मत में तू देला भाई के चल भला लिया के भैया बड़ा आगे रही रहलू कि भैया के चल केहू भार ना थामी जल लू अपन किस्मत के दोस्त आ चल कोई जे काम कर बर्तन मांजे के बाटे हे दीदी जी ऐसे काहे करे तनी जा बताइए कि रो रो सत्ता एगो नारी बन जा औरत बन जा नारी के बात मत करो चल जो काम कर बाप रे बाप उतराइल भी जबे से फोन आइल बा तबे से हां ऐसा ना करे गति करम नु की है जानी भईवा को घरी रही भईवा तो चले जाई अब बताओ पहले कहत रही एगो काम करे के त फुट मनी करत रहे का चिल्ला तुम रे का चिल्लाई तनी भाई आवत ना उतराइल बिया हां आवता एगो पीका के चैन पहन ले लेबा ना दिखावे ला सोना के पानी डालवा के सोने पहन लेबा ना आई 10 रुपया ला अंगूठी पहन के लागे सोने के अरे अगर 5 रुपया का कहते नहीं 10 रुपया तो ढेर कह देनी रौरा अरे दादा ओकनी के गोकनी के का पता ओकनी के ट्रेन पर भीखो मांगत है सन हां मांगते जब हैं। रहे तो
काहे ना निक घरे बियाह करस, काहे ना दहेज दे देलस। का तो दुआरे बरियत लागल त मरछारी उनकरी बूत गइल, आ का तो सब फ्री में आइल बाटे। सुनी ना, बुझा तो ना स्टेशन पे ना मिलेला 100 रुपए के सटवा। हाँ। एगो हमेशा वाला पहन लेला, एगो ऊपर से कोई जो मांग बावेला नु तो बावेला उहे पहन के, ओकरा दोसर कुर्ते नहीं के हाके के कह दो ना। त लागी फेंकी हाथ में लागी पकड़ाइबे ना करी। हसे कतरे ए दीदी टेंशन मत ला, लगले फरारी की नाम, लगले ट्रैक्टर की नाम, लगले जेसीबी की नाम, एगो 4 व्हीलर के लिए ना चोरैया है, ठीक ना। टेम्पू के औकाते नहीं खे आपे किनियन हई हो। हां इके चुरा ले ले गाला कह के हमरा तनु सोहाला ना जान लियो कनी। हमार तो बस चलते जन बिया ना घरा में ओकरा धोके खाने में चाहते तो जुड़ा जैत मर। हमरा त मन करे छुरी लेके घोप घोप ओकरा के खोब खोब के मुआई। अब देखो ना भाईवा ना त पीछे पीछे घूमी भईवा के। ये मम्मी जी सुना नहीं है, छोटकी के भाई आवत बटिए का सुननी है भर भर के दे अपना भईवा के ले जाए खातिर, ओही से भईवा के बोलावतिया। कातना उतराइल भी बुझाता कि और के में ओकरे एगो भाईये बटुए। उतराई ना, अरे जेकर केहू नहीं खेता एगो तनी भाई आवत तनी छुछे एक मांगवा घर के ना रही तो औरी का जाने कातना उतराई। जानत रहो ओकर भईवा एक नंबर के लहेरा ह। हलाई हट गए। बाप रे बाप, जानत रहो हम तो सुनले रही कि कुछ दिन पहले 10 दिन पहले ओकरा के मारे तोरे रहस ओकरे गांव के लोगवा। हां तो देखै से लागेला आ के बहिन के है जाला जी बार बार बताओ महीना से महीना में दुआली चलिए वाला ई भर भर झोरा ले देवे ले कुल सर सामान देखलू। जब ओकर भईवा आवेला तो देखो तो चुल्हानी में का तेले कम बा, तो मरचे कम बा, तो हरदियो कम बा, कुल भर भर के भेजत होई। तो ई सब राउर गलती बाटे नु रौरे ओकर अपना मन बढ़ावले बानी त दीही ना। आ मन का बढ़ैले बनी हो, हम कहीं कि जाए तो अपना बिया भर में के भाई बा ओकर के साल लाग गइल तबो ना आइला हसन। अरे का बहिन के बार बार जाए के बाटे जी। अरे छे छरा हनु सही ओही बात से बनी। आ देखो कनिया उ आई नु तो केहू जनी बोली ह लोग मत। हमनी के काल काम ठीक लागल बा। बा के बोले जाइम चा। हां आ कहेम नु हम कि कनिया खाना बना दो हो, कुछ नाश्ता पानी दे दो, मगर एगो चीनी के टुकड़ो मत दिहलो। खाए का मत बनी सा, अपने भूखे कबले रही अपने चल जाई। एकदम देखियो सही कतला बात मार रखल खियावत तारी बुझाई ये नु। मम्मी जी ई बात सही कहत बानी। ओसही ना भूखे उनका के तड़पा दियल जाई नु तो हमनियो के जानिए तब का सतुआ रखले बनी सब के खा ले हल जाई, आ उ भाई बहन के छोड़ दे हल जाई। कहाँ के होगा फोन करियो तो वो के हुनी खेलो पर बुची। हां भैया है अरे कहाँ रहले है? गोड़ लगते है। खुश रहो, काहे उदास पड़े? रुए काहे लगल इसके रे? तो चुप रहो। तोरा कोनो दिक्कत बा? हाथ ना बढ़िया घर में बियाह भइल बारे तबु तो दिक्कत बा। भैया कटी के कर जावा हमरा के बनवाला हो भैया। तोरा घूमे के मन छोड़ घर रे। भैया बड़ी हमके दुखावा अगरवा में मिला ताटे हो भैया। कौन बुढ़िया दुख देती है? भैया बोल ते बोल, के दुख देता तेरा के? ये तो दुख देता। भैया के कारण मामा हम उधारी हो भैया। चुप रहो तेरे से रो देता, हमारा रुआई बोल लगाता। मत भैया तू मत रो, हमरा गति ते घर में जिंदगी भर दुख लिखल बाटे। ऐसन घर में ब्याह कर देलो। का हो बाबूआ? ठीक बा, खुश रह। बैठा बैठा, कहा समाचार ठीक बा नु घर द्वार के? तो हनी के बाबू से तो बड़ा दुख मिलता हे बाबूआ, है चरा के का ले बड़े मापटा छूटल बा, आराम करके पैसे सब नहीं खे का? भाई के मतलब ये कहल जाला, बताओ ना बाबूआ, माने कहे ललो कि हई बा हऊ बा हल्ले बड़ा रोल गोल के पहिन के ऐसे पूछता नहीं। मालिक के दया से हमनी भी सब चीज बा,
खाए पिए के दिक्कत नहीं के जीवन में कुछ दिक्कत हाँ अब नीमक तेल भात खाए के बाद दिक्कत कहाँ से होई। नीमक भात खाए के बाद प्याज के खेत में चुरा ले तो थकबलो साल भर खाती खा थकबलो। ठीक नु कहती है बहिनिया के सब मिल के तोनी के दुख देतो सन का दुख दिया त काम ना करी बैठल भी बाहर भी पलंग तोरे खाती तनी पूछत अपन बहिनी ले काम करे ले को लोकत नहीं हमार बहन हई कैसन साड़ी पहनले बिया तू कैसन साड़ी पहनले बा हमरा बुझात नहीं काम करे ले हो तका खोदी पेनी साड़ी पेनी आवा तरन बात तो बतियावे तो दे देवे लेकिन जब तो भाई ले बा कलेवा प झूर प नया साल पे फगुआ पे दीपावली पे दशहरा में लेवेला तने जुरल बा एगो हम तो कोई को साड़ी ले तू के अपन रखले झूठा बानी के मुंह खराब करवावत चला। अरे एक बूढ़ी कहाँ से बैठी? तो कोई ना पार मम्मी जी देख का संस्कार बा अरे तारे कहत या हमरा के मम्मी जी ये संस्कार देले बड़ा और दोनों दीदी कहाँ भाई सब लड्डू ले ओकरा सन लड्डू तरह के खाए खातिर मम्मी जी फिक्का हाँ आ गई गोला मैं खुश बोला थे मम्मी जी दूल्हे से खुश रहो मम्मी जी बोली ना मतलब का दिक्कत बा हमरा बहिनिया में कुछ बताई जा अब हम का बताई तो अपना बहिनी से पूछी का दिक्कत बनई थे कहां वाला गई बनी जी झड़ गई बोला तो कब पे ना कर तनी पूछे ता कहां दगले बानी जा पूछा तरे मत पूछ रे मत डागल बता है का ई का के दगले बा ओ अपने से तरकारी छोगत रहे तो जर गई अपने से जार जार के अरे रास रे हां मम्मी जी रे बोली उजान तरह कहिया के दाग ह वो 1 महीना हो गइल बनावत रहे खाना तो लाग गल ताजा दाग अपने खातिर चाउमीन बनावत रही तो जर गई हम अपने आदमी होश में काम ना करी तो का होई बेहोश होके आदमी काम करी तो मम्मी जी कोनो हमू बच्चा नहीं खी एगो अपना के जरल एगो दागल अंतर नहीं का मम्मी जी माने काहे खातिर हम जा रहे हैं क्योंकि काहे खातिर जा रहे हैं रोबे तो कोनो ध्यान देबे जे मतारी सामान बनी महाराज अपने देही के लोग हमार तो देह खुद चलते नहीं जी थे सब सिखा पड़ा आ तो ने दुख बार दिक्कत में तरवले जी अपना बहिन के अपना बहिन मन ले जा खातिर जब बियाह कइले बनी हम तो कहीं लूर ढंग से रहे के बड़का ईटा के मकान ठोकले बा ये लौकत नहीं क्या हमारा कैसनो बानू तो ये देख के बियाह कोई नहीं रहुआ कोई तो नहीं हर के जरावे खाती क्या जरा होता कैसे हमनी के जरा ओसन संस्कार नहीं थे आंख मुन के खाना बने तो जरी ना हमारा आधा घंटा इला हो गेल के पानी ना पूछल सकती अरे कुल बहिन लगे बहिन ने की कलंक बा उसो हां तू भाई पे कलम अब का कोई महीना में 4 हली आई तो रोज रोज लोग के पानी पूछाई घर में रख गुल्ले रहा इज्जत वाला आदमी की इज्जत हो जानू मैंने का देखिए हमरा कहे में अच्छा नहीं के लागत लेकिन का बात बकरे वो चलिए में नहीं हर घड़ी लागत न कहिया रोड़ा देखनी हमरा के घरवा खाना ना जुड़े आ ये राम निक अभी जब खिचड़ी भी तब ना करे तब भाई रहता सनो तो चल जैता सनो उठ के तुम लोग ढेर बात फिर दुआरी पे तू कहूं नहीं त सुन देखिए देखो यहाँ के कुछ मत बोली अपन बेइज्जती करो चलो चल हम के अपना बहन के समझा चल भाई हम जैसन घर में बनी वैसन घर में ठीक बनी जब हमर किस्मत है वैसन घर द्वार लिखा रहता है ला पिया पानी तुम्हारी टमाटर तुम्हारी के सेवा ना कर ली सो ए भैया हम यानी कि का न करे नहीं हो हमरा के इतना अत्याचार करत रहली सब ना देखो कबो गिरियो के रहे के चाही कबो झुक जाए चाही केहू बाटे सब तरह से कुल बड़ है लोग सबके आराम से बढ़िया तो सेवा करे के चाही अरे बताव का चलते हमरा कितना शिकायत होता खाई के जारिया हम मरे जाईती हो भैया अब भैया तोरे पगड़िया घरवा में रख ले बनी हो भैया क्या करी बहिन के घरे नाम रखल जाला एक चलते तो शादी बियाह कई कसम है ये रखले बाटे जाने भैया जब तू जानत रह कि हमारे घर में गुजारा ना होई काहे कि हमरे कैसन घर में बियाह कर देला हम तो आज हमारे बाबू के बड़ी याद आवत आज रोहतन ती दिक्कत हमारा ऊपर ना बीती लेकिन चल ते घर में मत रहो ना भैया देखो हमरे खातिर ये घर द्वार बाटे अब हमार तब शादी हो गल अब नैहर से कोनो रिश्ता ना रह गइल बस एगो भाई बहन के रिश्ता बा हम तारे सामने हाथ जोड़ता नहीं तू चल जाए जैसे तो बुझा भाई ने तब कहीं ना तो चल ही चले तो हमेशा कल के एजे रह का करी हम घर द्वार हमारी ये बा चाहे मरद चाहे कटब हम यही घर में रहो
डोली आयल बता रहा घर से भैया ये घर से औरतें निकल के जाई ई मत बोल। लेकिन हम यही घर मत में बोल। हमारा रहते हुए तोरा कोनो चीज के दुख हो तो बोली है, तोरा पैसा करी तो हम डबल में ड्यूटी करब, हम को संग तोरा कमा के भेजब। आ तोरे चलते हमरा आवे के पड़ला त हाथ ना बेइज्जत करेली सन। कल से रोज रोज आवत तने हमरा कौन काम भेजा कोना के खाए के बा, हमरा घरे खाना नहीं खे। तू तो एक दिन सुनताड़ा ये घर में हम रोज रोज सुनतनी ऐसे कहते तू चल ना भैया हमरा जाए से कोनो फायदा नहीं के तू चल अब बाबू तोरा के हम पाल ले कई दिन की आई बा अपन घर में जीवन भर खिलाई आजकल ना हम यही घर में भले एगो काट के पुतरी बन के रह लेकिन हम यही घर में रह। चल हम जाते हैं ट्रेन टाइम हो ठीक बा, ठीक बा खुश रहियो। लगे नहीं देखिए कसहु अपन बड़ बड़ा के झगड़ा रह जाला ठीक नो। बढ़िया से जाइए हमार तो इतना नहीं के घर हमरा में जाए के मन करत चल हमरा संगे बारात में चलते चल। तू जा हमारे घर में तो अरे हमारे घर आज न तो कल तो समझ जियन जा जा तो ठीक बा जा का भगवान ऐसन किस्मत में तू देला भाई के चल भला लिया के भैया बड़ा आगे रही रहलू कि भैया के चल केहू भार ना थामी चल लू अपन किस्मत के दोस्त आ चल कोई जे काम कर बर्तन मांजे के बाटे। ये दीदी जी ऐसे काहे करे तनी जा बताइए कि रो सत्ता एगो नारी बन जा औरत बन जा नारी के बात मत करो चल जो काम कर खूब कहीं के देखला भिखारा के औकात ना रहे झूठो के कह के बुचिए तोरे के मुंह लगता होय लगता अरे दूसर भाई रही हमार भाई रही तो हां धकले गो रही और ना त का करत कि नैहर से हमरा चाउर दाल सब मंगवा दी थे गइल हो ककनी हो कोई भिखारा पता ना 10-5 रुपया दिलो सकी ना भिखारा कोई लौट है हां बाप रे बाप अब कितना की- भाई बोला था अरे अब किर ना भइला कि झोरी में ले जाई हम ठीक है मम्मी जी जन उपाय बतौलू रहनी एकदम सही रहला सही एकदम सही हां गई हां गोल टुवारा मम्मी जी जैसे ही मुंह उठा बर्तन मंजवा दी मम्मी जी चल चल गइलन अब दुआरी पे आखिर इज्जत हो ओकरा लाजी तो कहियो नहीं चल रे खनिवा चल अब निमन बनाए के खाए के चल सब पूरा काम ओकरे से करवाई दे बुझाई इधर से तब करियो ना चल बड़ा होते